नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, हर बार के तरह ये बार भी आ गए हूँ आप मन के बीच में छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल ला अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो झटकुन सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब करे के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले ही मिल सके। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो कि 14 जून 2019 से जो है हंस झन पगली फंस जबे फिल्म जो है रिलीज हो चुके है छत्तीसगढ़ में। और जितना भी जगह रिलीज हुआ है ये फिल्म हा, सब जगह जो है लगभग हाउसफुल चलत है फिल्म हा। जबरदस्त धमाकेदार सुपरहिट ये फिल्म हो चुके है। आप मन के मया दुलार से, आप मन के आशीर्वाद से जबरदस्त सपोर्ट करत हो आप मन ये फिल्म ला। तो वही बीच में मैं आप मन ला बताए बर आया हूँ एक जानकारी कि 21 जून 2019 से जो है अउ कौन कौन से जगह में ये फिल्म जो है लगे बर जावत है इसी करके। तो आप मन ला मैं ये वीडियो के माध्यम से आप मन ला बताहूँ कि 21 जून से कौन कौन से जगह में ये फिल्म अउ लगे बर जावत है और कौन कौन से मॉल में लगही, वहू ला बताहूँ आप मन ह। तो शुरू से जरूर आखिर तक ये हमारे वीडियो ला देखत रहो संगवारी हो। आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि ये फिल्म ला जो है हंस झन पगली फंस जबे फिल्म ला आप मन ह 21 जून से जो है रायपुर के जो है कार्निवल कलर्स मॉल में देख सकत हो, आइनॉक्स 36 सिटी मॉल में देख सकत हो, सिनेमैक्स सिटी सेंटर रायपुर में देख सकत हो। ओखर अलावा जो है बिलासपुर के कार्निवल 36 मॉल में देख सकत हो, बिलासपुर के पीवीआर रामा मैग्नेटो में देख सकत हो। जी हाँ संगवारी हो, और ओखर अलावा भी बलौदा बाजार के शिवा बॉलीवुड में, बालोद के विनय टाकीज में, दुर्ग के अप्सरा टाकीज में और खरसिया के जेके मल्टीप्लेक्स में ये फिल्म ला आप मन ह 21 जून 2019 से देख सकत हो। जी हाँ संगवारी हो, आप मन के मन में जो है लगातार सवाल गूंजत रहिस हे कि ये हमर शहर में नहीं लगे है तो हमन कहाँ से देखबो ऐसे करके, तो आप मन जरूर देखो संगवारी हो। जो जो जगह मैं बताए हूँ आप मन ला वो जगह में आप मन ला 21 तारीख से देखे बर मिल सकत है। और कुछ जानकारी आप मन ला बता देना चाहत हूँ, अगर ये जो जानकारी आप मन ला बताए हूँ एमे अगर कोई परिवर्तन होही 21 तारीख के आत ले, तो आप मन परिवर्तित जो जानकारी रही तेला मैं ये वीडियो चलत तेकर डिस्क्रिप्शन में वो डाल दूहूँ। तो संगवारी हो, आज बस आप मन ला यही जानकारी दे बर आया हूँ कि कौन कौन से जगह में 21 तारीख के लगही ऐसे करके। तो अउ कुछ जो संगवारी मन ह मोला सवाल करही कि हमर शहर में ये फिल्म जो है नहीं लगे है भैया, ऐसे करके नहीं लगत है, तो हमन कहाँ ले देखबो ऐसे करके, तो आप मन ला निराश होए के जरूरत नहीं है भाई हो। 28 जून से यह बहुत सारा जो जगह में अउ लगही, तो आप मन इंतजार करो 28 जून तक। और कौन कौन से जगह में लगही 28 जून के, ओहू ला बताहूँ। तो आप मन मोर चैनल ला देखत रहो, मया दुलार देत रहो, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और वीडियो ला जरूर शेयर करो। अभी के लिए मोला दव विदा, आगे भी इसने छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके आवत रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।